यह चमत्कारी हनुमान मंत्र एक बार भी बोल दिया तो आप रातों रात करोड़पति बन जाओगे। अगर आपकी जिंदगी भी कर्ज, तंगी और लगातार संघर्षों से घिरी हुई है, आप भी हर रोज सोचते हैं कि कब आएगा वह दिन जब आप करोड़ों की संपत्ति के मालिक होंगे, तो आज आपकी सारी चिंताएं दूर होने वाली है भक्तों। आज मैं आपको वह चमत्कारी मंत्र का पाठ सुनाने वाला हूँ, जिस पाठ को पूरा सुनकर मंत्र को एक बार भी बोल देने से रातों रात जीवन की दिशा बदल सकती है। हनुमान जी आपको तुरंत करोड़पति बनने के लिए सपना पूरी करेंगे भक्तों, क्योंकि यह कोई साधारण मंत्र नहीं है, बल्कि यह साक्षात हनुमान जी का चमत्कारी मंत्र है, जो संपत्ति, सौभाग्य और सिद्धि तीनों को बहुत ही तीव्र गति से एक साथ आकर्षित करता है। अगर आप भी अपार धन दौलत से परिपूर्ण रहना चाहते हैं तो ध्यान पूर्वक इतना जरूर करें भक्तों, हनुमान जी का ध्यान करते हुए अपार संपत्ति, सौभाग्य और सिद्धि प्रदान करने के साथ साथ सभी मनोकामनाओं को पूर्ण करने की विनती हनुमान जी से करते हुए संख्या के अनुसार मंत्र उच्चारण पाठ को पूरा 108 बार सुने और कम से कम एक बार इस मंत्र को आप भी बोलने की कोशिश करें। पाठ खत्म होते ही हनुमान जी आपका किस्मत चमकाना शुरू कर देंगे भक्तों। सच्चे मन से पूरा श्रवण करें। सदा सौख्यदम सिद्धिकम धर्मयुक्तम भजे मारुतम स्वार्थ संपत् प्रदम तम मनोवांछितम दानशीलम कृपालुम नमामि सवीरम सदा वांछितार्थम। ओम नमो हनुमते कनक कुंज विहाराय सर्व संपत सिद्धे प्रदाय दारिद्र्य नाशकाय चिरम सुखम यक्ष यक्ष में स्वाहा। सदा सौख्यदम सिद्धिकम धर्मयुक्तम भजे मारुतम स्वार्थ संपत् प्रदम तम मनोवांछितम दानशीलम कृपालुम नमामि सवीरम सदा वांछितार्थम। ओम नमो हनुमते कनक कुंज विहाराय सर्व संपत सिद्धे प्रदाय दारिद्र्य नाशकाय चिरम सुखम यक्ष यक्ष में स्वाहा। सदा सौख्यदम सिद्धिकम धर्मयुक्तम भजे मारुतम स्वार्थ संपत् प्रदम तम मनोवांछितम दानशीलम कृपालुम नमामि सवीरम सदा वांछितार्थम। ओम नमो हनुमते कनक कुंज विहाराय सर्व संपत सिद्धे प्रदाय दारिद्र्य नाशकाय चिरम सुखम यक्ष यक्ष में स्वाहा। सदा सौख्यदम सिद्धिकम धर्मयुक्तम भजे मारुतम स्वार्थ संपत् प्रदम तम मनोवांछितम दानशीलम कृपालुम नमामि सवीरम सदा वांछितार्थम। ओम नमो हनुमते कनक कुंज विहाराय सर्व संपत सिद्धे प्रदाय दारिद्र्य नाशकाय चिरम सुखम यक्ष यक्ष में स्वाहा। सदा सौख्यदम सिद्धिकम धर्मयुक्तम भजे मारुतम स्वार्थ संपत् प्रदम तम मनोवांछितम दानशीलम कृपालुम नमामि सवीरम सदा वांछितार्थम। ओम नमो हनुमते कनक कुंज विहाराय सर्व संपत सिद्धे प्रदाय दारिद्र्य नाशकाय चिरम सुखम यक्ष यक्ष में स्वाहा। सदा सौख्यदम सिद्धिकम धर्मयुक्तम भजे मारुतम स्वार्थ संपत् प्रदम तम मनोवांछितम दानशीलम कृपालुम नमामि सवीरम सदा वांछितार्थम। ओम नमो हनुमते कनक कुंज विहाराय सर्व संपत सिद्धे प्रदाय दारिद्र्य नाशकाय चिरम सुखम यक्ष यक्ष में स्वाहा। सदा सौख्यदम सिद्धिकम धर्मयुक्तम भजे मारुतम स्वार्थ संपत् प्रदम तम मनोवांछितम दानशीलम कृपालुम नमामि सवीरम सदा वांछितार्थम।
ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा।
सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ओम नमो हनुमते कनककुंज विहाराय सर्वसंपत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ओम नमो हनुमते कनककुंज विहाराय सर्वसंपत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ओम नमो हनुमते कनककुंज विहाराय सर्वसंपत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ओम नमो हनुमते कनककुंज विहाराय सर्वसंपत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ओम नमो हनुमते कनककुंज विहाराय सर्वसंपत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ओम नमो हनुमते कनककुंज विहाराय सर्वसंपत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ओम नमो हनुमते कनककुंज विहाराय सर्वसंपत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ओम नमो हनुमते कनककुंज विहाराय सर्वसंपत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ओम नमो हनुमते कनककुंज विहाराय सर्वसंपत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा।
सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ओम नमो हनुमते कनककुंज विहाराय सर्वसंपत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ओम नमो हनुमते कनककुंज विहाराय सर्वसंपत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ओम नमो हनुमते कनककुंज विहाराय सर्वसंपत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ओम नमो हनुमते कनककुंज विहाराय सर्वसंपत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ओम नमो हनुमते कनककुंज विहाराय सर्वसंपत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ओम नमो हनुमते कनककुंज विहाराय सर्वसंपत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ओम नमो हनुमते कनककुंज विहाराय सर्वसंपत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ओम नमो हनुमते कनककुंज विहाराय सर्वसंपत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ओम नमो हनुमते कनककुंज विहाराय सर्वसंपत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा।
सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा।
सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा।
सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा।
सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा।
सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा।
सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा।
सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष मे स्वाहा।
सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। सदा सौख्यदं सिद्धिकं धर्मयुक्तं भजे मारुतं स्वार्थसम्पत्प्रदं तं मनोवाञ्छितं दानशीलं कृपालुं नमामि सवीरं सदा वाञ्छितार्थम्। ॐ नमो हनुमते कनककुञ्ज विहाराय सर्वसम्पत्सिद्धे प्रदाय दारिद्र्यनाशकाय चिरं सुखं यक्ष यक्ष मे स्वाहा। अगर आपको यह मंत्र प्रभावशाली लगा हो तो मंत्र को लाइक करें, दोस्तों को शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करते समय इस दरबार की घंटी अपने जीवन में एक बार जरूर बजा दें। भक्तों, धैर्य रखें और सही कर्म करते हुए हनुमान जी पर भरोसा रखें। आपकी सभी मनोकामनाओं की पूर्ति हनुमान जी बहुत जल्द करेंगे। भक्तों।